आवाजी रवा इडली करता काय लेन तू पण त्या त्याल घाला सासम करबेवो तर निमिट सांग उर्दा डाळी काजू बी हे फण्ण भाजून जातरी ओरू लावून घालता तू भाजू का मागीर धंय भरसून इडली शिजव का तर सुरे काम फण्ण भाजीता तेल तापले सासम घालता सासम पडपडेना नासल्यार कोड जास्त सासम आता उर्दा डाळ्यांनी तर निमिट सांगता काजू बी याची घालता आता करबेव घालता पावा ना दोन्ही पाव रुलाम घाला आता रुलाम घालून भाजीता आता रुलाम भाजलो ऑफ करतात हांव गॅस नीव तर ताका मीठ एक चिमटी रुचे ताका साखर धंय आनी घालून बसूचे आता नीव वता रुलांग एक कोण बोळे होते तर ताय भाजू काम आता रुलांग आमी रुलां पण्ण घालता आनी एका बंबय रुलां पण्ण घालतना भाजी ताची घालता एक चिमटी साखर घालता दोन्ही ग्लास दही घालता हांव दहीची कॅम्पशी जाव का रुलांची काही तिंबो हांव पेडा म्हणा उदक घालून दवरता तूप सारयता हाका पण आता इडली हांव पेडवून शिजत दवरता हे दवरी कडलं घाला सोय घालता आनी आल्ले नी तर निमिरसांग घालता